माँ है जको जाइन बी बेटा रा पग पकड़िया। अरे। जाइन पग पकड़िया न कियो, बेटा, मारी गलती रेगी के। जी। एन मैं तो भाई हत्यारण हूँ के। जी। जण बो बेटो कियो, ए माँ, तू मारा पग मती पकड़ के। जी। पग के मैं थारा पकड़ूं। हाँ। तू भले ही थारी बींदणी ने मराई, पण तू गलती में है जको करी नी, जको मते ही भर ले के। वाह। मारा करम और मारा भाग्य ने मारी लिछमी के मारे हाथे है के तू काई जाणे, थारी बींदणी ने लिछमी ने मार दी, मारे कन लिछमी है कोनी। कियो मारी लिछमी है नी, मारे हाथे है, मारी लिछमी रो हाथ है नी। जण के आज हो तो मैं काच रा महल में अरबों खरबों माथे बैठो हूँ के मारे कोई चीज रो घाटो नी है। आज आपने कहानी सुणो। जी। के कुमाण सासू और हुमाण बहू री। अरे सा। भाई सासुआं भली भी घणी रहे बढ़िया, पण कोई से कुमाण निकल जावे नी, जी। तो पूरी माथे क्या नी पाणी फेर देवे। अरे सा। 100 में एक गलत रहते। जी। के एक सासू ही जकां दो बेटा। अरे सा। दो बेटा, दोनां नी बुआ आवे बींदणिया। जी। मोटोड़ा बेटा ने पनायो गरीब घर में। जी। हेर बी छोटकिया बेटा ने पनायो धयोड़ा घर में। अरे, छोटकियो लाड हलो राख। हलो लाड। अरे। अभी मोटोड़ा बेटा रे काई के बींदणी आवता ने 5-10 बर रेगा और औलाद कोन री बी। अरे। एर बा धयोड़ा घराली नी। जी। बीरे दो बेटा रेगा। अरे, एक बेटो न बेटी, मतलब रेगा। हाँ, टाबरिया बीरे रेगा। अरे। दो बेटा रिया तो बा दादी फुलीज गी, कियो के मारे ई बींदणी रे तो दो बेटा हीरा रे जड़ा के। हाँ। ए थारे जको की कोनी के, औलाद ही कोनी के। हाँ, बांझ, बांझ। बांझड़ी रेगी के। अरे, अरे। भाई, अब दुनिया में काई के नी के आपो आपरी सोच है, नीतर बेटा बेटी लेणा देणा कोई रे हाथ में नी है, वे भगवान रे हाथ में। हाथ है सा। बस सांवरिया रे हाथ में ने देवण आलो बोई है, नी देवण आलो बोई जी। बोई, बोई। अब बा बींदणी मोटोड़ी लाण काई करे, हाऊजी मोचा बोले तो ही। जी। हुणे लाण चार बात। हाँ, जोर ही काई। जोर काई करे। अरे, पर ही संस्कार। ही संस्कार लिछमी लुगाई है। अरे। वा बो नेनकिया रे दो बेटा रिया, वो लखपतियां पनायोड़ो तो बे भाणिया ही नाने रे रेवे बीरे बेटा ही। ओहो। नाने रे लाडला। ओहो। अभी वे चार जणा खाली, दो बेटा, दो बुआ और पांचवी सासू जी। ओहो। पांचू रेवे। जी। मोटोड़ो बेटो काई के आपरे दुकान करे। जी। हेर बा डोकरी है जको बीर माथे मोटोड़ी बींदणी माथे ठरकाई जमाए। जी। तीनू दोनू बे छोटक्यो बेटो बू, हेन बी डोकरी मुंडा के बीर डोकरी, हेर बा मोटोड़ी बेटा री बू माथे ऑर्डर ठोके, बा पोचा है, पू है, बेन गाबा धोन देवे, बेन रोटी पोन देवे। जी। हेर बिने गोदा मारी, गोदा मारी राखे, क्योंकि थारे तो औलाद कोन री के। हाँ, ये तीनों हुक्म चलावे। हुक्म चलाओ बीर माथे। जी। राण तू तो बांझड़ी है के। अरे श्याम। अब बा मोटोड़ो बेटा री बू जको काई के लिछमी लुगाई। हाँ। आपरी दुख री बात आपरो पति भाई दुकान हूँ घरे आतो नी। जी। तो बिन बा नी कहती, क्योंकि एन काया ने कष्ट नी देवणो, क्योंकि एन है नी धंधो करे। जी। एर सामरा आपा है जको और केवा जणे एन कितो टेंशन रेवे के। हाँ, रेवे जैसा। बा है जको बात आपरी मन री मन में ही राखती, पति ने कोई बात बा नी केवती। हाँ, खुद दुख घणो ही पाती, पण आगे नी कहती। आगे नी कहती, जण बा माँ है जको पति है बेटो आवतो जणे भी बेटा री बू घणी राजी बोलती। जी। यूं कर वो पूठ फेरतो और बीरे लारे हागे ही गोदा। अरे। एक दिन काई वो बेटो जको बेगो गयो परो दुकान, कोई काम हो जको। जी। रोटी लेन गयो कोन, माँ ने कियो, माँ सा वो मारे ते टिफिन भेज दीजो भाई ने, मैं जियो जको। जी। अब वो माँ है जको टिफिन बनायो, बा बींदणी मोटोड़ी जण कियो के जाके थार पति ने टिफिन पुगाया के। अरे। आज भूखो ही गयो के। जी। अब बा लाण गी टिफिन लेन। जी। टिफिन लेन जायर बा रोटी जीमन जण बो कियो, तू रोटी जीमी काई? कियो मैं कोन जीमी, थे आने टिफिन पकड़ाऊं नी, अब मैं जीम ले पाछी जाइन की। जी। कियो आ जा के आपा दोनों हाथी जीम ला। हाँ सा। अब बा दोनों जणा रोटी जीमी अच्छी तरह, फेर बा टिफिन खाली लेर पाछी घरे गी। हाँ सा। घरे गी बे सासू जी रे हागे ही गोदा मारी। अरे। के टिफिन पकड़ोन गी है, कोई गऊंतरे गी है के तू? जी। 4 घंटों पाछी आई, तने शर्म आवणी बात है के घरो काम पड़ियो है के। अरे। हेर बे हार डंडा ही भूखा उबा के। जी। अब लाण कियो भी पकड़ाए ना आई, मैं जित मोड़ो रगो रही के। जी। अब वा काई के बेण मुंडा पोचा फू लगावे न करे, शाम री टेम रीर के बो बीरो पति आयो जित बा काई बिने धक्का मुक्की करती दोनों हाऊ बुआ। जी। बा काई करियो, दो एक भी बेटा री पूरो झड़काई दी। जी। ठोकी न के बो हूँ ही बो मोटोड़ो बेटो आयो। हाँ। अर बीरी निजर पड़ी बीरे माथे। बी दिन थोड़ो बेगो आयो। थोड़ी टेम हूँ आई गो। जी। बीरी निजर पड़ी न के कियो, ए माँ, थू ओ कांई काम करे के मैं काम में जाऊं, थू मारे लारे लिछमी ने तू ठोके के। हाँ। ओ किरे घरे न्याय रही के। अत्याचार करे। अत्याचार करे। आ मने के कदी कोई था अपणे माँ बेटा रे बारे में कोई बात नी कीवी है। जी। अर तू मारे लारे पूठ लारे मारी लिछमी ने ठोके के, आ ई मारी घर री लिछमी है के। अरे सा। तू ओ केन अत्याचार करे के। जी। के कियो रे, वा रे वा, के थारे माँ हूँ के मैं के, आ थोड़ी है के। अरे। कांई होच करियो के इने छोड़ दे के औलाद ही कोनी रे के। जी। कल तने तो ऊंचा घराणा में परणाय ल्यावां नी रे, कांई है मायतां घरे कीं कोनी, गरीब घर री है के। अरे सा। कियो माँ, जेड़ी मारे है, जेड़ी मारे लिछमी है के। जी। तू आ बात आज काढ़ी ना आइंदा सूं के मुंडा बारे पाछी नी काढ़ेला के। अरे सा। कियो के बा कियो रे, तो बेटो है जको के लुगाई री बात रखे तो गुलाम रेगो के लुगाई रो। हाँ। मारी बात ही कोनी रखे के। अरे। मैं थारी माँ हूँ के, तने जलम दियो हूँ के, काले तने मोटा घराणा परणाय ल्याऊँ के। जी। कियो मारे नी परणीजणो के। हाँ सा। बाबो आज माँ ने जवाब दे दियो तो बे माँ ने सा ई गुस्सो आयो बी बींदणी माथे। अरे, पूछो। कियो रांड, कांई जादू टोना टोटका कर दिया के मारे बेटा माथे के। हाँ सा। सो ईरी बात के थोड़ो मारी बात ही कोनी केवे के। अरे। अब बा कांई डोकरी रे मन में कुटलाई पड़ गई के इने तो मरावणी है के। काम लगाणी पड़ी के। हाँ। अरे सा। इने तो नी तो रे बांस नी बाजे बंसुरी के। अरे। आ रे ही कोनी बेटो किरी सपोर्ट करी के। जी, जी। एन बेटा ने काले ऊंचा घराणा में परणाय लाऊं, घणो डंड आई जो देई के। हाँ, क्यों घमंड घणो? हाँ, क्यों ये तो भूख्या है रे पीरिया के। हाँ, गऊं पाड़ छीणा कर दे। 2 मिनट लगाऊं के। अरे। अबे सभी ने कही के बेटा री बू ने कियो के खेत में जाके चारो लाऊं ने, गायां भैंयां भूख्या मरे के, फलाण फलाण खेत में भारो लावणो के। हाँ। जण बा बींदणी कियो, बा लिछमी। जी। कियो माँ सा, मैं बठे कणा जाऊं, उनियाळ रे मईने, खेत रे मईने। जी। अर कोई नार बगैर आया बठे मिनख रो मुंडो ही कोनी के। जी। अर मने में डर कोनी लागे के। हाँ सा। कियो हऊ तू है के मैं हूँ के। अरे। मैं केऊं ज्यूं रही, तू केऊं ज्यूं रही के। जी। जण लाण बापड़ी डरतोड़ी ले लियो और खेत में गी परी। ओहो। चारो लावण वास्ते। हाँ। भाई के हाऊजी रो ऑर्डर है बे, हाँ। जाणो पड़ी के। पड़ी कांई करे। अब वा खेत में ले लियो न गी परी चारा ने। जी। तो बा हाऊ है जको बे दोनूं माँ न बेटा छोटकिया रे एक बात करियोड़ी। अरे। के अब बा रंडोसा गी परी के खेत रे मईने। हाँ। ले कूंट न जा जो बीरो पापो काटिया के बठे। हाँ। पाछी मती आऊं दीजे जीवती के। राम नाम सत करिया। करिया के। अब वो छोटकियो बेटो जो कोई माँ रे केणा में आयोड़ो। जी। उकसायोड़ो। आहा। अब वो फोम में आयोड़ो गियो लारे। अरे। बा कांई लाण नीची नीची चारो पाड़ दी के लारू ठोकी जो कूंट बायरा तो बठे ही बत्तियों बुलाई दी। अरे। मार दी बीने। अब वो मार पाछो आयो घरे। हत्यारो। हत्यारो घरे आयो तो अब बीरे कांई कहे नी कि चोर रा पग काचा रिया करे। जी। अब बीरो डरियो बो कि अब शाम रा भाई आए, मैं भाई ने जवाब कांई देऊं के भाभी कठे थारी, जण मैं कठूं बताऊं के। हाँ सा। जण बो माँ ने कियो, ए माँ, तू मराई तो दी बीने। जी। अर अब शाम रा भाई आए तो जवाब कांई देऊं के। हाँ। अब वो डरियो। जी। जण बा माँ कियो, वा रे बेटा, वा थने कांई होच है के? हाँ, मैं बैठी हूँ। मैं बैठी हूँ ने आडी के। हाँ। मैं मारे बेटा ने के उठ लेऊं, थारे ताई मैं बायरो कोनी ऊंधो के। जी। कियो वा के, जण मारे कांई चाहिए के। अरे। अब वो शाम रा मोटोड़ो बेटो कांई दुकान में तो आयो बण दिन थोड़ो रेगो मोड़ो। जी। रात पड़गी कासा, 8-9 बजगी। अरे। अब वो मोटोड़ो बेटो आए ना, हाथ मुंडा धोर बैठो। जी। के भाई अपणी पत्नी आए, रोटी जिमाए आपां ने। जी। अब बीने कांई के बा धके आपरी पत्नी दिखी कोनी फिरती गिरती। जी। रोज आवे तो बैठे अर बा फिरती गिरती दिखे काम काज करतोड़ी। हाँ सा। अर के बो मोटोड़ो बेटो बोलियो, माँ ने कियो, ए माँ सा, आ लिछमी कोनी दिखे फिरतोड़ी। हाँ, कन्ने गी के? कन्ने गी है? अरे सा। जण कियो कन्ने कांई गी के, मैं तो ना दी के रंडोसा ने। हाँ। जको बा खेत में गी के जको हाल पाछी कोनी आई, ठेठ सुबह गी, बीरे कांई लारे औलाद है, नैनकिया रोवे के जको बा पाछी आवे बेगी के। हाँ, माडे गी। माडे गी, मैं तो पाली, मैं कियो बेटा मत जा के, बठे कठे जाए खेतां रे मईने एकली, कोई मानखा रो मुंडो ही कोनी के। अरे सा। पण बेटा मारे बुढ़िया री केणो कुण माने के? अरे। यूं मानती रहे नी जण होची केणो के। हाँ। अब वो बेटो कियो, ए माँ, ए गोडा माथे बातां घड़नी ने उड़ावणी रेवण दे के। हाँ, मैं परख ली। मैं तने जाणूं के। तू जको धणी थे दो मां बेटो तीन जणा तो घरे में बैठा हो भाई, इतो मोड़ो रेगो, आई कोनी, थे कोई लारे भी जा सकता के। हाँ। नी आई तो बिने कोई बुलावणे जा सकता, बिने हमालणे जावता था नी थे के। जी, जी। पण थाने की न की हेरा फेरी है, मन में कुटलाई है के। मंतरा। क्यों बिने ठा तो ही के दुपा तो करे माँ के। जी। अब वो बी री में गुस्सा में बी टेम रा बठे बो निकलियो लुगाई रे लारे खेतर में, बिने कीरी जक पड़े न कीरे रोटियां भावे। कोनी भावे। क्यों बेणा धणी लुगाई रे प्रेम घणो। जी। अब वो लारे गयो आपरी पत्नी रे वास्ते खेत में। अच्छा। खेत में गयो तो बठे कागला कुत्ता खायगा, बठे की कोन लादो। हाँ, जिते कोई शेर कुत्ता ले। शेर कागला कुत्ता खायगा, की कोन लादो, तो बोला ही उमनो दुमनो एक ही खेत रे खुणा रे माथे बड़लो, जो बड़ला रे हेटे बैठो उदास रियोड़ो। जी। बैठो न के बी बड़ला रे मांयने आवाज आई। जी। क्यों, थे क्यों उदास हो? अच्छा। क्योंकि कई के अंत काल में कोई ने मारे नी तो आत्मा गति नी मिलिया करे। जी। आपरी पत्नी बा बड़ला रे पेड़ रे मांयने बैठोड़ी बोली, भगवान गति नी मिली जण क्यों के थे उदास रिया क्यों बैठा हो? थाणी लिछमी थाणे घरे ही जे के। जी। एन थे पाछा घरे जाओ परा के। अरे। अब वो आपरी पत्नी री आवाज हुणी तो वो हुण परो पाछो घरे आयो। जी। घरे आयो हमारी तो कठे लिछमी, लिछमी तो है ही कोन, खाली आवाज आई। जी। लिछमी रे तो आवे। वा सा 4-6 महीना आडा पड़िया और बो कई के मारे तो वैसे ही बा उदमा धवा नवा करना ही जा। जी। कि बेटा ने बढ़िया मोटा घराणा में परणावणो है, दंड आए जो दे घणो ही के। अरे। आ बेटा रे बा रिश्तो करियो मोटा घराणा में। लालची। लालची। जी। रिश्तो करियो, बेटा ने पनायो। जी। पनायो धूमधाम बढ़िया। तो बा हगई पनाय लाई तो बी बींदणी बुआ र बे हगई करे। अरे। बीरू ही। अरे। बिन बे मतलब फू पोछा करावे न बे तीनों ही मौज करे, बैठा रे, चाय न पानी, रोटियां र कपड़ा धोणा न हेंग। हुक्म चलावे। हुक्म चलावे। जी। जण बा पत्नी क्यों के यूं कीकर काम चली? ए तो बेटा कोई जण ठकराणी रजू, महाराणी रजू। हाँ। हेर मैं तो दासी करे जू, काम करूं के मुंडा के। जी। हेर बो पति है जो बी आगली लुगाई रे यारदास ने। लक्ष्मी रे। लक्ष्मी रे। पनाई दे तो कई रियो बिने, नहीं तो बो सही में ढंगू बतलावे। जी। हेर नहीं बोलावे। जी। हेर बो मतलब the mind रे बाई बा, बाई बा घुसियोड़ी बी रे। अरे। बा क्यों के ओ काम यूं कीकर चली पति देव? जी। थे तो खाली बीरी यारदास में बैठा आगली रे। हाँ। हेर मने ए जो नौकरानी जगह राखे। जी। अबे के बातड़ी केन जची के। जी। बो है जको कई बा लिछमी री न बो आगली लुगाई री न बा बात कीवी। जी। एन के बीरे माइंड में बा पाछी याद आई। अरे बबको उठ्यो तो बो बड़े पाछो खेतर में गयो नटोड़ो। अरे। खेत में गयो तो कई बी बड़ला रे छिया में गयो, बठे आगे जगह पाछो जायर बठे बैठो गयो तो आगे कई छोटो माचो ढालियोड़ो। जी। हेर 4-6 महीना री किन्या हुवणी ओड़ी। अरे। छोटी एक बच्ची हुवणी ओड़ी माचा माथे, बो कने बैठो के बे आ बच्ची कटू? लक्ष्मी रो रूप। लक्ष्मी रो रूप, लक्ष्मी जो अवतार लियो जाणे। अरे। तो बे आगे बी बड़ला रे मांयने आवाज आई, क्यों के आ थाणी लक्ष्मी है के। जी। तो ये थाणी लक्ष्मी ने थे घर ले जियो के। जी। हेर थे उदास मत रो ना, आज के अबे थे खुश रह जियो के। जी। हेर मैं थाणी के बेटी बणन थाणे घर हालूं, थाणी लक्ष्मी जे, थाने के कोई टेंशन लेणो काम कोनी के। जी। थाणी लक्ष्मी के थाणे घरे है, थाणे हाथे है के। जी। जोको करी नी, जोको मते ही भर ले के। ओहो। अब वो काई करियो के बठूं नी वो खुश रहो कि मारी लिछमी बोली खुद, हेर मने किन्या मिली रूप में बेटी। जी। तो वो खुश रहे ना आपरी बेटी ने ले बी किन्या ने घरे गयो। अरे सा, कई लक्ष्मी घरे लावे ने कई बात हाँ, बण जावे। जिते तो चैनल ने फॉलो सब्सक्राइब कर दो, दकानी सपोर्ट कर दो सा, कर दो। लक्ष्मी माँ आपरे घरे पधार पधारी जरूर। अरे। वा सा, वो लिछमी लेन आपरे घरे गयो किन्या ने। जी। ले जार आपरी पत्नी ने दीवी। क्यों आपणे आज आपणे मने बेटी मिली किन्या। हाँ। हेन बेटी दे, तू इने राखजे अर आपां इने पाळ पोस मोटी करां। जी। क्योंकि मारे आगे ओ पत्नी ही तो औलाद ही कोनी। हेर आज थने 2-2 साल रेगा आती ने औलाद है कोनी। तो आपणे के आ बेटी है आज के। अरे। वा वा किन्या लेर आयो और बी माँ ने बा सेण रेवे। क्यों किरी औलाद है न कठूं लेन आयो के तू? इने तो बाहर काढूं के मैं 1 मिनट ही कोन राखूं। अरे। जण वो बेटो क्यों के ठीक है भाई, इने कई काढी, मैं ही दो जणा निकल जावां। हाँ। थारो तू ओ घर ना जमी थारे हेंठी कर राखे। जी। मैं तो के भूखा पेट हूँ रेवां कोनी। अर ओ धन तू राख थारी छाती माथे, ई बेटा ने खाड़ के। हाँ, मारे की नी चाहिए। मारे की नी चाहिए, इने निकाली, जण मैं ही दोन जणा निकलां। जी। क्यों मारी लुगाई थारे मुंडा नौकराणी आली धंधो करे। जी। जण थां है जको इने रोटी टुकड़ो देवो। जी। मने हेंग दिखे के। जी। अब वो आपरी लुगाई ने बी किन्या ने लेन बठू निकल गो। अरे। आपरी दुकान में। जी। दुकान में बीरे कने और दूजो की नी बच्यो, बे दुकान रा कागदिया अबे जको बच्या। जी। जण वो काई बी हेठ ने जो बे कागदिया दे, हेठ ने कियो भाई मने थोड़ा घणा रुपया देवो। जी। जको भाई मतलब कोई छोटो मोटो कमरियो बनाई लां। जी। अभी घर में ही तो मैं ये दुकान में तो रेवा नी सके फैमिली तो के। जी। तो हेठ ने दुकान रा कागदिया दिया तो हेठ पइया दिया तो आपरे छोटो मोटो कने कमरियो बनाई लियो। अरे। अर वो दुकान करे ने बे अच्छी तरह बेटी बा काई के नी बा लिछमी रो रूप है। जी। बा तो दिन बधता चौपाया बधे। अरे। बा बेटी दा रिवी 4-5 बरी ने दिखे को जणे के कोमल शरीर को जणे 10-11 साल री जूं। जी। बा जावे स्कूल किन्या आपरी बेटी। बस। अर बे दो जणा प्रेम हूँ रेवे। अरे। अब बा दुकान चले जको काई के अरबों खरबों माथे। अरे। क्यों बा लिछमी जी रो अवतार, बा बेटी तो लिछमी खुद। जी। अब वो पैसा रो घाटो ही कोनी बीरे मां, मतलब रात दुगुणी दिन चौगुणो के। अरे, सब पैसो ही पैसो। पैसो ही पैसो, वा दुकान चले सा अरबों खरबों माथे। हाँ, हाँ। अब वो मोटो बण गो सा सेठ जी। जी। बढ़िया काच रो महल बनाई लियो। जी। हेन बढ़िया अच्छी तरह रे, बीरे कोई पैसा टका री कमी कोनी। अच्छा। जिते काई के बे भाई अर बा माँ है जको लारे भिखारी रेगा। अरे। काई के नी के अंत समय री कोई री गाल लागे नी। हाँ, खोटी। बा खोटी है नी, जण यूं तो कोई गालियां बोले, बा गाल नी लागे। जिका में हत्या करी। बी हत्या री तो बा गाल लागी, बिने मारी जकाणी। जी। बने मतलब मारी जकाणी तो बा कियो के ईरो तो पूरो पापो इज काटणो। जी। अब बो भाई अर बा बैरी, बू अर बा माँ, घर में ने कुण लड़े के टोटो। जी। घर में ने रिप्यो रे नी तो इंसान नी लड़े, घर में टोटो रे नी तो वो टोटो लड़िया करे। जी। अब वे दो जणा कहे के तू मराई भोजाई ने जण आज माणे आ हालत रेगी। हाँ। मां हित्या करी, मैं हित्यारो हूँ के। जी। बिन खुद ने महसूस रेवण लागो। जी, हाँ, रवि। माँ ने कियो के जदी मैं आज घर में ने भूखा मरां के नितर मारी भोजाई रो पग फेरावो नी, जी। जिते के कोई चीज री माणे कमी कोनी के घर में ने। अरे। अब वे लड़े भी माँ ने ठोके ने बारे काढ़े ने घर तो मतलब कई नी बच्यो, घर ठीकरा ही बेच दिया। जी। अंत आई वो हर चीज रो। हाँ, आवणो जैसा। आवणो जे। अब वो माँ री री मईने काई करियो, बठू बारे निकल गई। जी। बारे निकली है, फाटोड़ा, गाबलिया पेरियोड़ा ने भिखारण री जो रियोड़ी रोटी री ओसियाली। अरे। अब वा निकली तो गांव में कोई पूछ्यो भाई तो कुण काई हो मासा? हाँ सा। जण कियो अब वा मोटोड़ा बेटा रो नाम बतावे। हाँ। छोटकिया रो बा बतावणा री लायक री कोनी री। जी। के मैं फलाणा री बेटा री माँ हूँ भाई, काई करूँ के? हाँ, हेठ जी, हाँ। बी हेठ जी री के। अरे। नेड़ो नेड़ो नाम बीरो तो बाजिंदो रियोड़ो। जी। अब जावे तो बेटा कने जावे कीकर? जावे जेड़ी री कोनी, मुंडो बतावे जेड़ी। जी। अब जण बे लोग कियो रे, थे बेणी माँ सा हो बे हेठ जी री? जी। कि हाँ, बे हेठ जी री माँ हूँ के। के थे ई रंग रूप में के काई करां के? जण बे आदमी है जको लेन गया बठे बेटा कने। जी। ले जान लेगा अर के जको, बा माँ है जको जाइन बी बेटा रा पग पकड़िया। अरे। जाइन पग पकड़िया न कियो बेटा, मारी गलती रेगी के। जी। हेन मैं तो भाई हत्यारण हूँ के। जी। जण वो बेटो कियो ए माँ, तू मारा पग मती पकड़ के। जी। पग के मैं थारा पकड़ूं। हाँ। तू भले ही थारी बींदणी ने मराई, पण तू गलती में है, जको करी नी, जको मते ही भर ले के। वाह। मारा करम और मारा भाग्य ने मारी लिछमी के, मारे हाथे है के तू काई जाणे थारी बींदणी ने लिछमी ने मार दी, मारे कने लिछमी है कोनी। कियो मारी लिछमी है नी, मारे हाथे है, मारी लिछमी रो हाथ है नी। जण के आज हो तो मैं काच रा महल में अरबों खरबों माथे बैठो हूँ के मारे कोई चीज रो घाटो नी है। अरे। जण के नी के माँ रो पेट कोन बळियो, बेटा रो पेट बळियो। जण बी माँ ने स्वीकार करी, हेर बी माँ ने बो बेटो कने राखी, हेर बीने बढ़िया कपड़ा पेराया, हेर कियो ई हालत में माँ थने देखूं नी, जण मारो के पेट बळे के। हाँ, शर्म आवे के। वा बी माँ ने कपड़ा पेराया, नवाय धोवाय बढ़िया करी, जिते ही बो भाई है जको बो ही डेरा लारे लदियोड़ा, बो ही बी भाई कने गयो। जी। भाई कने गयो तो बो जाइन कियो, भाई मारी गलती रेगी। हेर भोजाई ने के मैं ईज मारी, हेर आ माँ मरई। जण बो कियो, जको भाई करी नी, जको बरी, तू भले ही तू भोजाई ने मारी, पण मैं थारे वास्ते आज ओ भाई के थारे वास्ते आधी राई तैयार है। मारे के कोई चीज रो घाटो कोनी, हेर मारी लिछमी मारे हाथ है। तो बो भाई ने, हेर बी भाई री बू ने बो राखी। कियो है जका मूं के आधो आधो बेंच बांच खावां के। आपरो किस्मत रो के आपने मिले के। थे भले ही बुरो होच्यो, तो मोटी विचार। मोटी विचार, थे भले ही बुरो होच्यो, थे थाणी भोगो, हेर मैं मारी भोगूं के। जी। जी। तो बहुत ही मजेदार कहानी है साहब, कुमाण सासू और हुमाण बहू री। तो एड़ी आपां कई देखां जो हवां जो है, बहुवां रे हाथे अत्याचार करिया करे, तो नी करनो चाहिए, गलत चीज है। बहू ईज कीं री बेटी है और अगर बिने थे बेटी बनाए राखो तो थाने माँ रो प्यार मिली है। अगर थे बिने बेटी रो प्यार देवो ही कोनी, तो थे कहो कि मने बेटी रो प्यार दे दे तो नी देवे, मरे ही नी। थे बिने बेटी रो प्यार दो तो थाने ऑटोमेटिक बे माँ रो प्यार दे। और थाने देणो चाहिए कि बेटी जावे नी तो बहू है जो कोई बेटी बणने घर में आया करे। बा ई लिछमी है। बा ई लिछमी है। बस बिने वास कोण है, एक माँ बाप थे ही जो। भाई लिछमी रो रूप हुई तो आवे भाई, माँ, बाप, भाई, भोजाई सब परिवार ने छोड़ हेन अपना घर में ही ना आवे। हेर आयर बा आपरो नाव पता पूरा चेंज करे, जाति वाति, पछे भी अत्याचार करे जण बीर कुण है? सही है। तो राम राम सा, बहुत प्यारी कहानी, सीख भरी कहानी ही। तो आपरे दोस्तां हाथे, परिवार हाथे शेयर जरूर करजियो और म्हाणे चैनल ने अगर फॉलो सब्सक्राइब नी करी रो तो जरूर करजियो, सपोर्ट जरूर करजियो सा। राम राम सा, राधे राधे। राम राम सा, राम राम जी।